कीमत भली दिन पाधरा र पेंड ज पाकी बोर, घर भींडळ घोड़ा जिणाए, जणा लाडू जी मारे चोर। वाह सा। बातां संदा मामला र दरियावां संदा फेर, के नंदियां बेवे उतावळी, जणा घर हर फौजां घेर। अरे सा। घर हर फौजां घेर, दही एक चामकी, गिड़द मिड़द हो जाय तो दवाई फिरे राजा राम की। अरे सा। बात में हुंकारो, फौज में नगारो, तीखो हुंकारो दिया जावो और जोधपुर तोल री 5.25 किला मिठाई लियाई जावो। अरे सा। तो सा श्रवणलाल जी, कांई बात बणी है। अरे सा। के सबसे पहला अपणे श्रोता ने आ ई केवां भाई, राव जी हरीश स्टूडियो चैनल में आप हगळा नो घणो घणो स्वागत है। अरे सा। और दोस्तों, आज राजा वीर विक्रमादित्य री आपने बहुत ही बढ़िया पौराणिक बात सुणावां, शिक्षाप्रद कहाणी है। अरे सा। और सब श्रोता ध्यान लगार सुणजो, अगर अच्छी लागे तो बात ने लाइक करजो, चैनल ने सब्सक्राइब करजो और कमेंट कर परा जरूर बताजो बात केड़ी लागी। और आगे भी दोस्तां रे ज्यादा हूँ ज्यादा व्हाट्सएप रे माथे और फेसबुक रे माथे भाई सेणा ने अली वली शेयर करणी, ताकि ज्यादा हूँ ज्यादा लोगां तक आ पहुंचती रहे। अरे सा। तो श्रवणलाल जी, कांई बात बणी है कि राजा वीर विक्रमादित्य आपणे कुजीड़ माथे बैठा राज करे है। अरे सा। और एक एक घड़ी लाख लाख रुपये री काढ़े है। काढ़े सा। तो जिण समय रे मायने कांई बात बणी है कि राजा भोज री टेम रे मायने एक कोई सिंहासन निकलियो जमी रे मायनूं। अरे सा। और इस सिंहासन रो नाम आपने को बड़ो खतरनाक सिंहासन हो। अरे सा। और उस सिंहासन माथे 32 पुतलियां लागोड़ी अलग अलग। अरे सा। जिणे मायनूं छठे नंबर पुतली ही, बा कियो रे राजा भोज। अरे सा। तो राजा विक्रमादित्य री होड़ कर सके को नी। इस सिंहासन ने माथे वही व्यक्ति बैठ सके जो राजा विक्रमादित्य री होड़ करे। अरे सा। तो राजा विक्रमादित्य री सिंहासन 32 री बातां है। अरे सा। और डोढी बातां आपणे कणी राव जी ऑफिशियल स्टूडियो माथे चढ़ती रहे और कणी इन माथे चढ़ती रहे। अरे सा। दोनों चैनल माथे चलावां जणा दोनों चैनल कांई है के बराबर चलता रहे। अरे सा। और सब श्रोता ने कहणो, आपणो राव जी ऑफिशियल स्टूडियो बड़ो चैनल है। अरे सा। 332 बातां बिन मां चलियोड़ी है। अरे सा। और ओ भी राव जी ईश्वरलाल जी जगदीश जी रो नयो चैनल है। अरे सा। इने ज्यादा हूँ ज्यादा प्रमोट करता रहजो। अरे सा। तो उण टेम में राजा भोज पूछियो बिन छठी पुतली ने के हे पुतली, एड़ी राजा विक्रमादित्य में कांई करामात ही? अरे सा। जको राजा विक्रमादित्य री शोभा समंदरां पार सात दीप और नव खंड रे मांई फैलियोड़ी है। अरे सा। और मने तू केवे मैं बिनो पोतो हूँ। अरे सा। और मने तू केवे के दादे री होड़ कर नी सके। अरे सा। अर इस सिंहासन रे माथे तू बैठने रे लायक है को नी। तो मैं इन माथे बैठने रे लायक कीकर नी हूँ, मने राजा विक्रमादित्य री विशेषता बता। हाँ सा, बताई हूँ ठा पड़े। भाई बांरी कोई पौराणिक कथा, किस्सो, कहानी मने हुणाई नी जणा मने ठा पड़ी के राजा विक्रमादित्य में कांई गुण हा और केड़ो राजा हो, जणा बिनी शोभा चारूं देश में फैली। अरे सा। तो देखो श्रवणलाल जी, बा पुतली केवे राजा भोज, आप जे एडी हूँ चोटी रो पावर लगाओ तो राजा विक्रमादित्य री 5% ही थारूं पग री होड़ वे को नी। कीकर नी वे? अरे सा। तो देखो बा पुतली कांई कथा सुणावे। अरे सा। आ पुतली देखन बोली, राजा भोज, एक समय री बात है। अरे सा। अरे बढ़िया सुबह री टेम ही। अरे सा। अर उजीण नगर हूँ बारले पाड़े बढ़िया राजा भोज रो बाग बगीचो। अरे सा। एन सिपरा नदी रे किनारे माथे। अरे सा। आ उजीण शहर रे बारले पाड़े गोर वे सिपरा नदी बेवे। अरे सा। इने वास्ते कवि लिख्यो के सिपरा नदी उजीणी धार, जां बसे राजा विक्रमादित्य परमार। अरे सा। और राजा विक्रमादित्य बहुत ही बड़ो न्यायी राजा हो। अरे सा। और संसार में राजा महाराजा और देवता तक रो न्याय करता। न्याय करता सा। अब राजा बाग रे मायने घुमाई करे श्रवणलाल जी, एक तरह रा बाग बगीचा लागोड़ा है। अरे सा। और चंपा, मरवा, कली, केवड़ा, मोगरा। अरे सा। अलग अलग आपणे को 14 क्वालिटी रा फूल लागोड़ा। अरे सा। आ तरह तरह री मायनूं सुगंध अच्छी महकार आ रही है। अरे सा। अरे राजा विक्रमादित्य बाग रे मायने आपणे को टेल रिया है। अरे सा। और घुमाई कर रिया है श्रवणलाल जी। उण टेम रे मायने राजा विक्रमादित्य रे जीवन में एक बहुत ही बड़ी घटना घटित हुई। अरे सा। केड़ी घटना घटित हुई कि राजा तो आपणे को बाग में घूमने फिरने मायने मस्त हा, सुबह री टेम ही। हाँ सा। और अणने शिप्रा नदी पर साजा हुई फुल। फुल हुई सा। 9 बजे वो नंदी आपणा को पाठा देवती, हिलोरा देवती, बेवे घोखा देवती। अरे सा। अब घोखा देवती नंदी बेवे, अर जिमी राजा री नंदी रे हामी दृष्टि पड़ी है। पड़ी सा। तीन जीव एक हाथे कूदिया उण नंदी रे मायने। अरे सा। एक तो मिनख, एक लुगाई सुणलाल जी। अरे सा। और एक छोटो 8-10 साल रो बच्चो। अरे सा। ए तीनों ही जीव नंदी रे किनारे ऊभा रे परा अर खोळा ठाक परा अर शिप्रा में छलांग लगाई दी है। शिप्रा नदी में छलांग लगाई श्रवण जी। अरे सा। और जैसी पाणी में गुचलका खावण लागा। अरे सा। और तीनों जीव चिल्लाया। अरे सा। हमें डाडण लागा रे, कोई बचावो, कोई बचावो, कोई बचावो। अरे सा। कूदणा री टेम तो आदमी रे मांई काळ बड़ियोड़ो वे। हाँ, कूद जा। अर आत्महत्या करणी वे श्रवण जी, जणा बा री रे मायने छलांग तो लगाई जावे। हाँ, कूदी तो जा सा। पण कूद जाई पछे बाद में जीवन रो एड़ो मोह आवे। अरे सा। के वाड़ा चार दिन दुनिया में रहता, संसार रो भाई रो लेता, अकरा अकरा काम करता। अरे सा, पिछतावण। हाँ, मरती टेम में पछे आदमी पिछतावे, पण ऊंधो काम करिया पछे कारी लागे को। हाँ, होवणो दोरो वे। चाहे आदमी एक्सीडेंट वे, चाहे आग रे मायने बळे। अरे सा। पेट्रोल कूड़न, चाहे रस्सी घाल गळे में फांसी खावे। आत्महत्या, आत्महत्या है सा। तो वो आत्महत्या करणा टेम तो ऊंधो स्टेप उठाई ले। हाँ सा। पण जिण टेम में वो जीव तड़पे नी, उण टेम में बीं में इतनी अक्कल और इतनी समझ आवे। हाँ, आत्महत्या महापाप है। के जो भी होणे होणे संसार रे मायने आई जगह भाई जीवन में, बाकी अगला धंधा करजो, पण कदी आत्महत्या रो प्रयास मती करजो। अरे सा। आत्महत्या रो प्रयास सबसे बुरो है। बुरो है सा। और बाद में जीव कई तड़पे, और श्रवण जी कई पिछतावे है। मानखो जमारो दोरो है नी सा। पण पछे पिछतायो बडरा कयो लारू बायोड़ी फिंचा में लागे। हाँ, पछे कीं कारी लागे। हाँ, पछे पिछतायो कीं वे को नी। कया बालपणे भजियो नहीं, कियो ना हरि से हेत। अरे सा। अबे पिछताया काई वे भाई, जद चिड़िया चुगी खेत। हाँ, पछे काई नी हुवे सा। हाँ सा, बुढ़ापो आ जावे र माचो झिल जावे, रूठीजे नी लोटे नी भरीजे, पछे कहे के भाईड़ा जीवन में हकरा काम करता ठीक रहता। हाँ, ऊंधो नी करता तो। हाँ, जीवन भर तो ताकत रे, गरूर रे माई, घमंड रे मायने ऊंधो चालियो और पछे केवे खमा बेता ठीक रहता, पछे कोई होचे तो काम थोड़ी कारी लागे। पछे नी हुवे सा। ए तीनों जीव चिल्लावे, बचाओ, बचाओ, और अणने बा आवाज राजा विक्रमादित्य रे कान में पड़ी। अरे सा। राजा रे कान में पड़ी रे बे तीन जीव पाणी में कणी बारे आवे रे कणी माई जावे। अरे सा। और मरदा गुजलका खावे न डाडे चिल्लावे रे, कोई जान बचाओ रे, कोई जान बचाओ। अरे सा। आने यूं डूबता पाणी में देख्या श्रवणलाल जी, तो राजा विक्रमादित्य बड़ा दयालु हा। हाँ, दयालु मिनख हा सा। और मन में विचार करियो, भाईड़ा म्हारी नगरी रा है। अरे सा। और म्हारी प्रजा है। अरे सा। और जान कन पड़िया तो पड़गा, डाबो दुड़नो पड़िया तो पड़गा, पण पाणी में तो पड़गा। हाँ सा। आ शिप्रा नंदी बहुत ऊंडी। हाँ सा। अर ए बचने रो यूं पाणी झोला ठोके, बारे निकलतो वे तो पाछी ठोके, पाणी थाल जो अदर पीछे लान पटक दे। अरे सा। अब निकलने रो कोई रस्तो नी है। अरे सा। और ए जीवड़ा डूबन मर जाई तो अपणे आंखियां देखता मरी जणा पाप अपणे लागी। हाँ, अपर देखीजे कोनी सा। यूं के आपां राजा हाँ, और राजा रो पहलो ही काम हुया करे प्रजा री रक्षा करणी। हाँ, मिनखपणो वही जो है सा। आज रक्षा नी राखीजी तो तीनों जीवां रो पाप अपणे लागी। अरे सा। अब राजा तो ले भगवान रो नाम, अर बगीचा मूं दौड़िया बाड़ रे माथा करी ठोकी छलांग। अरे सा। है जीव शिप्रा नंदी में कूद दिया है। अब कने नी तो कोई साधन, नी कोई लेण देण। अरे सा। पाणी में कूदिया, राजा ज्ञान करियो रे बड़ा, आपां तो एक ने बचावां। अरे सा। भाई, एक जणा ने पकड़ां, तिरता तिरता किनारे लावां। अरे सा। जिते लुगाई न छोरो ओ डूब जाई। अरे सा। अर पड़िया ने खासी 5-7 मिनट तो वेगी। हाँ। अर आदमी रो कितो पावर हुया करे। हाँ, पाणी थोड़ो नाका में पुनिया में पाणी पड़ियो और हा अमू दियो और हा निकलियो और कितनी टेम लागे। हाँ, कई टेम को लागे सा। अब राजा होच्यो आ तीनां ने एक हाथे बचावणा। अरे सा। और एक हाथे एक आदमी हूँ तीन जीव, लुगाई, बच्चो और मिनख एक हाथे सुणलाल जी बचाईजे को। हाँ, बचणो सवाल ही कोनी सा। उण टेम में राजा विक्रमादित्य खट आपरे देवी री कृपा हूँ दो प्रेत राजा रे वश में करियोड़ा हा। अरे सा। जकनो एक नो नाम बेताल हो, एक नो नाम हो अज्ञेय। अरे सा। खट राजा अज्ञेय और बेताल ने याद करिया है। अरे सा। और दोनों ही मानुष शरीर धारण कर परा जळ रे ऊपर आन राजा रे हामी हाजर हो गया है। हाजर वेर पूछना करी है, राजा विक्रमादित्य, बोलो कीकर याद करिया? अरे सा। राजा कह्यो, भाई मैं तो बचाऊं मिनख ने, अर थे दो हो जको एक बच्चे ने बचाओ और एक लुगाई ने बचाओ। अरे सा। आ म्हे तीन ही जणा। अरे सा। और वे तीन जीवां सरण जी एक एक जणा ने पकड़ परा और उण पाणी मूं काढ परा अर सिपरा रे किनारे लेन आय गया है। अब म्हे लाय सरवण जी तीनां ने ऊंधा नेक। अरे सा। अर मोर न दूजा ने दबावणा हरू करिया अर वो पाणी शरीर मूं निकळियो। अरे सा। अर तीनां ने हा आवण लागो। अरे सा। हुयो घंटो पार अर तीनां ने आयो होश। होश आयो सा। होश आयो, राजा पूछे, बोलो भाई कुण हो? अरे सा। ए तीनों ही जीव आपणे कूंकरो? धणी आदमी बोलियो, सा राजा आपरी नगरी रा ईज हां। अरे सा। अर बड़ी गरीब स्थिति है। अरे सा। बड़ी गरीब स्थिति है, बड़ा दुख पावां, म्हाने नी तो खावणे है, नी पीवणे, नी ओढ़णे, नी पहरणे। अरे सा। तीनों ही जीवां रे फाटोड़ा कपड़ा। अरे सा। और शरीर में बड़ा कमजोर हुयोड़ा, क्यों खावणे पीवणे नी मिले जणा कमजोर तो शरीर बणे ही है। हाँ, दुख रे मारिया काई करे सा। ओ आदमी कह्यो, राजा रोज भूख हूँ तड़प तड़प न मरां नी। हाँ, इण बिचे एकदम मरियोड़ा बता। बिण बिचे तो म्हे घर में तीन ही जीवां, लुगाई, मैं न छोरो। अरे सा। म्हां होच्यो रे डूब न मर जावां जको भाई घड़ी दो घड़ी दुख पावां। अरे सा। अर भूख रे मायने जको आदमी जिंदगी भर दुख पावे। हाँ, जिंदगी भर दोरी टाइम पास। मैं होच्यो जिंदगी भर दुख रे वास्ते तो घड़ी दो घड़ी डूब न गुसलका खान मर जावां, ओ ठीक है। अरे सा। पण राजा पाणी में पड़िया। अरे सा। अर पड़िया पछे म्हारे मायने अक्कल बुद्धि आई के भाईड़ा काम तो ऊंधो कर लियो। अर आपरो भगवान वो बोई भलो करजो जको देख लिया और पाणी में पड़न म्हाने तीनों जीवां ने काढ दिया। अरे सा। नियां आज म्हारी तीनां री जान बचती को नी। ए राजा, भगवान थारो वो बोई भलो करजो। अरे सा। जको भाई थे म्हां तीनों जीवां री जान बचाई। जान बचाई सा। राजा कह्यो, देख भाई, मैं इण नगरी रो राजा हूँ। अरे सा। और म्हारो काम है प्रजा री रक्षा करणो। अरे सा। थे म्हारी प्रजा हो। अरे सा। पण बता मने, पूरी नगरी, पूरी रियासत में सब दुनिया खुशहाल है। अरे सा। खावणी कमी नी, पीवणी कमी नी। अरे सा। और रेवणी कमी नी, अन्न री कमी नी, कपड़े री कमी नी, तो भाई म्हारी नगरी में रेर थूं इतो गरीब कंगाल कीकर रियो? ओ बोलियो, बाबूजी, कंगाल यूं रियो के अठे मजूरी नेड़ी नेड़ी है को नी। क्योंकि आपरे राज रे मायने आपरे कह्योड़ो प्रजा ने के भाई हर व्यक्ति आपरो काम खुद करेला। अरे सा। चाहे खेती, करसण, बिजनेस, व्यापार, मेहनत, मजदूरी। अरे सा। जरा सब लोग है जिको लुगाई ले मोटियार ने हगळा आपरे पगां माथे खड़ा है। अरे सा। और सब आप आपरो काम खुद करे। अरे सा। जणा अठे मेहनत रो मजूरी रो तो कोई लेण देण को नी। तो राजा, मैं घणो ही हेर में फिरियो। अरे सा। ना तो मने कोई मेहनत मिली, ना कोई मजदूरी मिली। अरे सा। और मेहनत मजदूरी नी वे जणा पछे पेट भरी वे करूं। वे कोनी सा। आदमी कठी कठी धंधा माथे जाई और 2 रुपया कमा लाई मजदूरी ले जणा घर में आटो सामान आई। नी तो कठूं आवे सा। मैं तो राजा घणो ही अणने उणने फिरियो पूरी उज्जैनी रियासत में, मने कठी मजदूरी मिली को नी। तो राजा देखन बोले, ठीक है भाई, थे तीनों यूं करो। अरे सा। कठी मजूरी नी है और कोई साधन नी है। अरे सा। तो म्हारे राजमहल में अतिथि विश्राम घर बणायोड़ो है। अरे सा। थे तीनों जीव उण मायने रह जावो। अरे सा। और थारे तीनां री पेट पूर्ति मैं करूं। अरे सा। आ कही श्रवणलाल जी रे तीनों ही देखन बोलिया, राजा, कहणो होरो है। अरे सा। अतिथि सत्कार संसार में बड़ो दोरो है। अरे सा। दुनिया में केड़ो मिनख वे नी, हगा माँ बाप री सेवा करे नी। हाँ। जका ई दुखी हो जा। हाँ सा, वही जे। लुगाई धणी री सेवा दुखी हो जा, माई औलाद री सेवा दुखी हो जा। वही जे सा। तो संसार में दो कड़ी कहणी होरी है, सेवा करणी बड़ी दोरी है। हाँ, बड़ी दोरी है सा। चाहे माईतां री वो, चाहे औलाद री वो, चाहे किणी भी वो, सेवा करणी कर सके। हाँ। हर कोई सेवा नी कर सके। हर एक सेवा नी वे सा। दो होठ भेळा करणा होरा है, कहणो होरो, बाकी सेवा करणी बहुत दोरी है। दोरी है सा। आ नियम है, आपरे महल में अतिथि गृह में रेवां। और 5 दिन 10 दिन रेवा पर सेवा नी वे, थे माने अठूं भूखियां ने धक्का देर काढो। अरे सा। बेइज्जती करन। अरे सा। अतिथि गृह रे मायने तो ने बीचे तो माने मरणो ही ठीक है। अरे सा। राजा कह्यो नहीं। एड़ो न्याव। मैं आप तीनों जीवां ने वचन दूं आज। अरे सा। के आप रो मान सम्मान में कोई कमी नी आवेला, आपने कोई और बचबास नी देवेला। अरे सा। और हमेशा आपरी सेवा वेती रेवेला। अरे सा। अब राजा नौकर चाकरां ने बुलाए श्रवण जी। अरे सा। और अतिथि विश्राम गृह मायने बारे रेवणी व्यवस्था कराई दी। कराई दी सा। और खूब माजा बिस्तर, पाणी नी मटकियां, सब साधन। हाँ, उठे कांई कमी सा? अरे माने कह्यो थाने अतिथि विश्राम गृह, बारे निकलणी जरूरत नी। अरे सा। मांई खाणो, मांई ने पाणी। अरे सा। सब चीज थाने अठे हाजिर हो जाई, थाने कठी पावड़ी जावणी जरूरत नी है। हाँ सा। और आराम हूँ बैठा भगवान री माळा फेरो और चोखी हथायां करो। अरे सा। अब उण विश्राम घर में बे तीनों जीव श्रवण जी रेवा लाग गया है। अंदर दो आंख्या चाहिए और कांई चाहिए? अब बे विश्राम घर मायने रेवा लागा तो खावणी पीवणी कोई कमी नी। हाँ, राम राजी साहब। अरे बढ़िया नौकर चाकर सेवा रे मायने लागोड़ा। अरे सा। एक ने हेलो करे जणा दो आन हाजर वे। हाँ। अब अतिथि सत्कार सेवा लेण देण देखी रा तीनूं ही जीव होच्यो, आ रा रा रा। वाह भाई राजा विक्रमादित्य। वाह भाई राजा। हाँ, वाह भाई राजा विक्रमादित्य। देखो भाई, सेवा री तो कोई कमी है को नी, आपां दुख ही दे गयो इता। हाँ, अब तीनों जीव आपणे को हीखीज परा श्रवण जी। अरे सा। और एड़ो काम करियो, वो अतिथि गृह बणियोड़ो नी। अरे सा। बठी आपरे खूणा में चावे जठी पेशाब रो भीड़ बुलाई दे। अरे थारी नो। और अंदर अंदर उठ खूणा रे मायने निपटा निपटी कर ले के भाई बारे जाऊं ना, पण काम ही कोनी। हेलो, एड़ी मौत बण गई उन्हें तो। हमें बठे गंदगी चावे जठी दीवारां माथे थूक देवे। हाँ। हमें श्रवण जी गंदगी फैलावण लागा। अरे सा। गंदगी फैलावण लागा रे चारूं मेरे कानी कानी बदबू आपणे। अरे सा। क्यों के घर तो जठे साफ और सफाई रेवे नी। हाँ, उठे लक्ष्मी रो बासो रे। जठे लक्ष्मी रो बासो रिया करे। हाँ, भूखा मन। जठे गंदगी जठे वे, ज्यादा गली चौबाड़ो वे। उठे गंदगी। बठे हमेशा भूख रो ज बासो होया करे। उठे भूख रो पाणी रही सा। इणे वास्ते बूढ़ा वडेरा रो और शास्त्र पुराण में श्रवण जी संत महात्मा रो कयोड़ो है के जिण घर रे मांई चुतराई है, उठे राम राजी है सा। चुतराई है जठे गवाड़ी में राम रमे। हाँ, बिल्कुल रमे सा। और उण घर रे मायने लक्ष्मी हमेशा बधती रेवे। अरे सा। घर में सुख संपत्ति रेवे और निरोगता रेवे। अरे सा। रोग बीमारी भी कठे आई, जठे ज्यादा गली चौबाड़ो वे, उण जगह रोग बीमारी आई। अरे सा। जको व्यक्ति टेम माथे स्नान संभाड़ा कुला दातण शरीर री पूरी सही देख रेख नी राखी। हाँ, आदमी कांई काम रो नी। उण शरीर में तरह तरह रा रोग पड़ी। तरह तरह भूत खानो होई सा। हाँ सा, तो इणे वास्ते संसार में आपां आया हां, भगवान मानखो जन्म दियो है। दियो सा, मानखो जन्म दोरो नी सा। तो संत महात्मा रे और बूढ़िया बडेरा कवि लोग कह्यो कि सबसे पहला शरीर री सफाई। बिल्कुल सही कियो सा। एकदम आदमी अच्छो नहायो धोयो, बढ़िया कपड़ा लत्ता पेरड़ो वे तो मिनखां में बैठो ही कितो हकरो लागे। लागे सा। एक अतरे कानी गाबा फाटोड़ा मेल हूं खींचा खींच होयोड़ो, माथे माखियां भोंकतो वे तो कोई मिनख ही नेड़ो नी आवे। नेड़ो कुण आवे सा उण गलीच रे? अब में श्रवणलाल जी है तो तीनों ही जणा एड़ी तेवड़ी। अरे सा। जगह जगह गंदगी बिखेरणी हरू करी। अरे सा। अर बा नौकरां चाकरां ने कानी कानी बा आवणी हरू हुई। वही है सा, एड़ा आदमी कांई काम रही। बास आवणी हुई श्रवण जी तो नौकरां रा माथा फाटे गंदगी हूं। एड़ा पापी आदमी आ गई भला सा। ए नौकर चाकर ने कियो राजा साहब, अतिथि तो घणा ही आया। अरे सा। अर घणा ही गरीबां री सेवा करी। हाँ। एड़ा नाजुक अतिथि आज तक ही देखिया को नी। राम जी दो पग दिया है। तो अतिथि गृह में उतर शहर ऊं बारे जंगल घणो ही पड़ियो है। अर जे लोटो लेन बारे फिरिया वे। अरे सा। पेशाब री हस्त वे तो बारे हगला करे जठे कर लेवे। अरे सा। निपटे निपटी हगला करे जठे कर लेवे तो बेन में कितो अच्छो रेवे। अरे सा। अर आळू दुनिया में घणी देखिया। पण एड़ा को देखिया। एड़ा आळू जको जिण कमरे में रेवे, बठी पेशाब, बठी लेटरिन। ए तो मरे जड़ा ही जैसा, एड़ा कांई काम रा। भाई, एड़ा गलीच वे जको तो भूखा ही ज मरी। यहाँ पे मरे जड़ा ही जैसा। अन राजा, आप काम आने बचान बड़ो गलत करियो। गलत करियो सा। अब श्रवण जी, जे राजा बाने अतिथि गृह हूँ काढ़ दे। अरे सा। तो राजा विक्रमादित्य बचन हार हो। होय जावे रे थारी नो। हाँ, बचन। हमें राजा रात र दिन मन में सोचे, नौकर परेशान वेगा। अरे सा। तो राजा नौकरां ने कियो, करो भाई, बारी बारी हूँ बारी बांध दो। अरे थारी। नौकर कियो, हागे तो ड्यूटी माथे हात दिन बठे रेगो तो कोई बीमारी लाग जाए। हाँ, मारा सा। एड़ी बदबू सहन नी वे। अरे सा। जणा राजा काई करे, 2-2 घंटे डोढी ड्यूटी लगावे नौकरां री। अरे सा। अब डोढी ड्यूटी लगावे और कीं न कीं तरकीब सोचे। अरे सा। ए नौकर जाकर एकांत में वे जणा के, राजा साहब दे धक्का काढो कनी बारे। हाँ। और पाछो अतिथि गृह ने बढ़िया पाणी हूँ धो धोवा, अंतर पुलेल और सुगंधी कर साफ करा। अरे सा। और एड़ा ने कई लाई परान बाणिया। हाँ, मिनख हुआ जका। चारूं मेर कलीचवाड़ो और गंदगी फैलाय। हाँ, मिनखां रे वास्ते घर खुलो वे। राजा कयो, नहीं भाई, मैं वचन दे दिया। हाँ, वचन। तो वचन हारवा को। हाँ, मिनख वचन चलतो सा। क्यों के पुराने जमाने में श्रवण जी वचन माथे बेता। हाँ, बेता सा। और वचन देन पलटता को। नहीं पलटता सा। वे आईज कहते हैं, रघुकुल रीत सदा चला आई, प्राण जाई पर वचन ना जाई। अरे सा। वचन चूका सो नर मुआ, कवां मुआ मत जाण। कही थी शमशेर री राजा, खांची तीर कमाण। हाँ, बात याद नी री सा। तो उण टेम में कागलो मरती टेम में कयो, राजा आप तलवार रो कयो और बाण मारियो। हाँ, जबान। तो शब्द आपरो मरियो है, मैं नी मरियो। मैं नी मरियो, सही सा। जिणो बोल मरगो तो वो आदमी दुनिया में खत्म होगो। मरियोड़ो समान है सा। अरे सा। जणा कयो, वचन चूका सो नर मुआ, कवां मुआ मत जाण। कही थी शमशेर री राजा, तेर खांची तीर कबाण। तीर कबाण, धोखो करियो राजा यूं। राजा विक्रमादित्य कियो, भाई मैं अने अतिथि गृह में राख दिया। अरे सा। और वचन दे दिया। अरे सा। ए पहले ही कयो, देखो थे पछे बेइज्जत करन धक्का देन काढोला। हाँ। जणा मैं अने वचन दे दिया कि मैं थाने जबान जवनो कूको नी। थारे मन हूँ थे जावो तो बात अलग है। अरे सा। बाकी मैं अठूं आ नी केवां कि मारा टिकट वो निकल जावो, जाता रहो। राजा ने एड़ी काई ठा पड़ती सा। अब राजा ने आ ठा नी बे जको धपावणा तेवड़ दिया। हाँ। यूं करता करता श्रवण जी दे 20 दिन महीनो और निकलियो। अरे सा। तो नौकर चाकर तो काठा धाप परा और खुड़िया खुड़िया आणी हाथ जोड़ लिया के राजा सेवा नी वे। के राजा साहब, आप नौकर राखो तो आपरी मर्जी नी है, दूजा राजा आगे नौकर रह जावां। हाँ, एड़ी सेवा। पण एड़ा गलीचा री सेवा मानूं वे को। हाँ, हुगलवाड़ो कहूँ ने कीजे सा, मैंने कहूँ। अब श्रवण जी नौकर चाकर नटिया है। अरे सा। तो राजा खुदो खुद बांरी सेवा में लागा। अरे राम, राम, राम। अरे सा। खुदो खुद श्रवण जी सेवा में लागा तो एक दिन वो विप्रवान हुतो। अरे सा। अर धोतियो पूरो आपणे को गंदगी हूँ भरियोड़ो। ओ हो हो। और राजा ने कह ले, आओ मारा पग दबा। अरे थारी नो। अब राजा विक्रमादित्य पगां ती बैठ कर पग दबावे रे, बा धोती भरियोड़ी बास आवे। अरे सा। अब राजा उठ ना के पाछे जा नी सके। नी जा सके सा। और आज्ञा वो देवे नी, उठ नी, आज्ञा दिया बिना राजा उठे नी। उठे नी। अब नींद ही आवे। अरे सा। पण आंख री झपकी आवे तो पाछी आंख खोल दे, पण के आ नी है, आपणी सेवा में फर्क आ जाला। अरे सा। आगलो कह दियो पग दबावणो तो पग दबावां, रात भर कहे तो रात भर, दिन भर कहे तो दिन भर। अरे सा। पण बिना छुट्टी दिया और बिना आज्ञा दिया आगे पाछा को नी। अब श्रवणलाल जी इण तरीके सेवा करता करता आधी रात आई। अरे सा। अर विप्रवान उठो तो कयो, राजा धोती रा गंदगी लागोड़ी, थोड़ी गंदगी धोई दे। ओ हो हो। धोवणो कयो, राजा कयो सा जो हुकम, अबार धोऊं। अरे सा। राजा जाई जळ री झारी लेन आया। हाँ। लाई पाणी री झारी और विप्रवान तो हुतो, बिछावणा हगळा गंदा करियोड़ा। अरे सा। अन राजा ले झारी धोवण लागा, क्यों नौकर चाकर तो बठे एक ही नेड़ो आवतो कोई नी, कुण आवे सा एड़ा रे? अब श्रवणलाल जी राजा जिमी धोवण लागा। हाँ। जिमी उण विप्रवान रो शरीर रो रूप चेंज हुयो। अरे सा। रूप चेंज हुयो जको देखता ही देखता शरीर एकदम कहतो मूल मैलो कूचो गलीज आदमी हो। अरे सा। और के बिनो शरीर बदलियो, एकदम चेहरे माथे तेज आईगो। अरे सा। और शरीर रो रंग बदलगो और कपड़ा ही बदलगा। अरे सा। लुगाई रे हामी देखे श्रवण जी तो होना चांदी ऊं भारिया मरे। अरे सा। और ज्यूं देवता रे, ज्यूं इंद्री अप्सरावां रे कपड़ा वे। अरे सा। जैसा कपड़ा। अरे सा। लड़का ने देखे तो जैसे कोई देवता रो लड़को वे। अरे सा। उण तरीका रे कपड़ा, उण तरीका रे श्रृंगार। अरे सा। राजा चारूं मेर अने ने देख बा इतनी गंदगी बासती ही। अरे सा। उनी जागा बहुत ही खुशबू आपने को तरह तरह री सुगंध। अरे सा। और जठे जठे मल और मूत्र दिखता हा। अरे सा। उन जगह अपने को हीरा रे पन्ना रे माणक ने मोती लाला बिखरियोड़ी पड़ी है। अरे सा। ओ नजारो देखियो, राजा विक्रमादित्य बड़ा अचंभित हो गया है। भाईड़ा, ओ कांई मामलो? हाँ, मामलो अजूबो। हमार तो तीनूं जीव इता गलीज हुयोड़ा। हाँ सा। और चारों मेर गंदगी बदबू बास आवती ही। हाँ सा। और देखता देखता यार तीनां रो तो शरीर देवता जेड़ो। अरे सा। और इण हिसाब रा शुद्ध ने एकदम बे कपड़ा ही है, एकदम को जणा हमें नवी खोळियां पहरी है। अरे सा। माथे अत्तर फूलां रा छिड़काव। अरे सा। और जठे मल मूत्र बिखरियोड़ो दिखतो बठे हीरा पन्ना माणक मोती लाला जवरा बिखरियोड़ी पड़ी है। अरे सा। अरे उण अतिथि गृह री सुगंध आप देखो। अरे सा। तो एड़ी सुगंधी स्वर्ग लोक में ही नी। अरे सा। जेड़ी सुगंधी उण भवन रे मायने। अरे सा। ओ नजारो देखियो। अन राजा खट उण मित्रवान रा पग पकड़ लिया। ए तीनूं जणा आर एक ही सोफे माथे अपने को पिलंग माथे जोड़े बैठा है। बैठा है सा। अन राजा विक्रमादित्य चरणां रे मायने बैठा और चरण पकड़न कियो, हे भगवान, आप बताओ कुण हो? अरे सा। और इतना दिन एड़ा गलीज रूप में कीकर रिया, आज आपरो तो शरीर रो रंग ही बदल गयो और खुशबू ही बदल गई। अरे सा। और चारों मेरे हीरा पन्ना माणक मोती री बरसात करी, आप कुण हो? अरे सा। उण टेम रे मायने और श्रवणलाल जी मित्रवान कियो, राजा विक्रमादित्य, मैं स्वर्ग लोक रो देवता वरुण हूँ। अरे सा। कुण हूँ? वरुण। स्वर्ग लोक रो देवता वरुण भगवान। अरे सा। और ये वरुण भगवान देव री राणी है। अरे सा। और हाथे बच्चो है जिको वरुण भगवान रो पुत्र है। अरे सा। मैं मारी पूरी फैमिली सहित इंद्र लोक हूँ थारी परीक्षा लेवणे आयो। अरे सा। स्वर्ग लोक रे मायने सभा देवता री जुड़ियोड़ी ही। अरे सा। और उण सभा रे मायने बात चली के राजा विक्रमादित्य जेड़ो अतिथि सत्कार करणियो धरती माथे को नी। द्वारे आयोड़ा री इतनी सेवा करे। अरे सा। जितनी संसार में मिनख आगा माँ बाप री नी करे। हाँ सा। लुगाई आपरे पति री नी करे। हाँ, नी वे सा। अब देखा बुढ़ापा में सुध बुध भूल जावे और मल मूत्र आदमी ने चेतो नी रेवे। अरे सा। और सपूत औलाद वे शरण जी बा कीकर मायता री सेवा करे और कीकर बीने अच्छो न्हाला धोला नया कपड़ा पहरान कीकर सुलावे। सही बात है सा। तो सपूत औलाद ही सेवा कर सके, बाकी हर कोई हूँ नारगी धोईजे को नी, हरेक हूँ कांई धोईजे। तो वरुण भगवान कियो भाई स्वर्ग लोक में बहुत ही बढ़ चढ़न बातां हुई। अरे सा। के जित्तो अतिथि सत्कार रो दुख कष्ट राजा विक्रमादित्य उठा सके। अरे सा। उतो दुख संसार में कोई नी उठा सके। नी उठा सके सा। एड़ी बात हुई जण इंद्र भगवान कियो भाई जाओ राजा विक्रमादित्य री परीक्षा करो। सही है। और परीक्षा लेवणे कुण जाई? अरे सा। जणा राजा मने चुणियो। अरे सा। जणा मैं, मारी पत्नी ने मारो पुत्र तीनूं ही मैं स्वर्ग लोक हूँ सीधा शिप्रा नदी में उतरिया। अरे सा। और डूबणे रो नाटक करियो। अरे सा। बाकी मैं तो तीनूं ही देव हां, तो शिप्रा नदी कांई मोटा समुद्र ही माने डुबा सके को नी। मैं आया थारी परीक्षा लेवणे वास्ते। हाँ, परीक्षा लेवणे आया। परीक्षा लेवणे आया, पाणी में कूदर चिल्लाया रे, कोई बचावो, बचावो। अरे सा। पण राजा थारे जेड़ो परखाजू दुनिया में देख्यो को नी। आ एड़ी शिप्रा नदी बे, पण तू थारी जान री बिल्कुल परवाह नी करी। अरे सा। के आ तीनों ने बचावणी कोशिश तो करां, पण आपां जे डूबगा तो। अरे सा। ए श्रवणलाल जी, वरुण देवता कियो राजा, पहली तो मां परीक्षा थारी वा लीवी। अरे सा। के राजा आपरी प्रजा रे वास्ते कैसो है भाई, इतनी दुनिया में होभा कीकर विक्रम री। अरे सा। जणा पहली परीक्षा तो मां पाणी में डूबणे रो नाटक करियो। देखा राजा बाग में घूमे, मां आपने पहला देख लिया। अरे सा। के राजा विक्रमादित्य अठी कनी जे बाग में फिरे जण थारी देखती नजरां में शिप्रा में कूदिया। अरे सा। और कूदन चिल्लाया, देखां नी राजा एक तो खुद बचावण आवे, कोई नौकर चाकरां ने बुलान लावे। अरे सा। जो राजा अपनो स्वार्थी वेतो और अपनी जान री परवाह करतो नी, वो नौकर चाकरां ने पाणी में कूदावतो, खुद कूदतो को नी कूदतो सा। पण राजा लाख लाख धन्यवाद है थने, जको तू थारी खुद री जान री बिल्कुल ही परवाह नी करी। अरे सा। और मारी जान बचाणे रे वास्ते थने ठा थोड़ी ही के कुण है कूदणे आळा। हाँ, बात तू तो खाली डूबता देखिया भाई, एक मिनख लुगाई छोरो डूबे है। अरे सा। वो तो बारे काढ़ियो न परिचय लियो जणा ठा पड़ी। अरे सा। और म्हां झूठे ही आपरी नगरी रा बणिया, बाकी म्हे आपरी नगरी रा हां को नी। फिर भी भाई राजा, वाकई में तू प्रजा रो रक्षक है। अरे सा। और वाकई में रक्षा करे, जिण नगरी में राजा आया, थारे जेड़ा राजा वे। अरे सा। तो उण राजा री राज्य री प्रजा कदी दुखी रेवे को नी। हमेशा देश माथे राज करण वालो, चाहे एमएलए वो, चाहे एमपी वो, चाहे प्रधानमंत्री वो। अरे सा। जको अपने विषय में नहीं सोचे और प्रजा रो हित चावे। अरे सा। वा प्रजा हमेशा दिन दूणी और रात चौगणी फूलती रेवे, कमी आवे को नी। जणा मां कहे, और इमें तो पास होगो, पण अतिथि सत्कार में केड़ो के? अरे सा। जणा मैं जाण जाण नी अतिथि सत्कार इन मायने अतिथि गृह ने गंदो करियो। अरे सा। के देखा गंदगी दूजी ने फैलावां जको आपां ने धक्का देर काढ़ दी। अरे सा। जणा राजा विक्रमादित्य सत हार जाई। तो मां मारे जकी नो अठे गंदगी फैलावण में कोई कमी नहीं राखी। अरे सा। नौकर चाकरी आळ परान बिचारा बदबू नटगा। अरे सा। तो नौकर चाकरी राजा तू खुद सेवा में लागगो। अरे सा। खुद म्हारो गुलाम नौकर बणगो। अरे सा। पण म्हाने जबान उतर दियो को नी। इतो भाई राजा तू सेवा पाणी में खरो है। अरे सा। जणा पछे भाई पूरी धरती माथे थारो नाम फैली। अरे सा। अर पूरी दुनिया रे मायने थारी चर्चा चाली। अरे सा। तो जा राजा, मैं वरुण देव थने वचन देऊं। अरे सा। थारी रियासत रे मायने साल में तीन फसल वेला। हाँ। हियाळे, उनाळे, चौमासे, तीन सीजन में थारे अठे मालवा प्रदेश में घणी बरसात वेला। हाँ, कांई कमी नहीं। और खूब नंदी नाला चलता रेला, जल री कमी नहीं आवेला। अरे सा। और साल में तीन फसलां वेला। अरे सा। और कदी सूखो अकाल पड़ेला को नी। और थारी उज्जैन नगरी रे मायने कदी धन धान्य री कमी नी रेवेला। अरे सा। और प्रजा दिन दूणी रात चौगणी फूलती रेवेला। अरे सा। आ इती बात के परा और बे तीनों ही देवता तो राजा रे देखता देखती अंतर्ध्यान हो गया है। बो अतिथि गृह में हीरा पन्ना बिखरियोड़ा, चारूं में सुगंध फैलियोड़ी ही। अरे सा। पण बे तीनों देवता तो अलोप वे परा श्रवण जी पाछा सरग जाता रिया है सा। जणा बा छठी पूतली कयो, राजा भोज, इतनी बोल थारूं सहन बर्दाश्त हो सके? अरे सा। राजा भोज के इतनी तो सहन नी वे। नी वे सा। इतनी सहन नी वे जणा तू विक्रम री होड़ नी कर सके और इस सिंहासन माथे बैठने रे लायक है कोई नी। तो दोस्तों, आ राजा वीर विक्रमादित्य री बात थी, राजा री सहनशीलता री परीक्षा री बात थी। बढ़िया की सा। तो सब श्रोता ध्यान लगार सुणजो। जरूर होणी सा। और पाछो कमेंट कर और जरूर कहजो थाने केड़ी लागी है। बढ़िया लागी। और नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो और वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और ज्यादा से ज्यादा शेयर करजो और लाइक करजो और कमेंट करनी म्हाने पाछो जरूर बताजो। बताई सा।